नाक तो रेट निकलत हे, तो कहाँ ले जाबो तोला? तोला नहीं ले जान। नहीं ले जान। मन चरगा चरगा फाटिस हे। तो ये देखो संगवारी मन, एकर बाल ह सूख गे हे अउ कितना लंबा लंबा हे, देखो जबर लंबा लंबा हे, इसने में दिखत नहीं रहे ना। आथे, आथे, चिखला पानी खींचत हे। जय जोहार संगवारी मन, स्वागत हे और एक न्यू ब्लॉग में। संगवारी हो, आज हे 15 फरवरी अउ महाशिवरात्रि। तो आप सबो झन ला जो है महाशिवरात्रि के हार्दिक शुभकामनाएं। संगवारी मन, अभी बजत हे सुबह के 7 बजत हे और ये देखो, मैं अपन बारी में हूँ और बगीचा में देखो संगवारी, मस्त सुगंध आत हे जो है आमा के जितना फूल है ना, सब के सब पेड़ है जो फूलिस हे। ये देखो, इतना फूल लगे है ना हमर आमा बारी में, का बताई। आमा मन के मतलब मस्त सेंट आत हे, पूरा बारी जो है महक जात हे। अरे देखो, अपन भैया जो है ईंटा बनाए ला संगवारी मन पानी भिजात हे करा, अउ थोड़े थोड़े बनाथन हमन। ये देखो, इतना इतना माटी ला फुलाथन, मतलब घर में तो रहन नहीं, अपन अपन काम में जाथन, त घर में जो भी रथे, प्रिशा के मम्मी मन रथे, ओकर बड़े मामा रथे, ते मन बनाथे संगवारी, ओकर बड़े मामा। तो ये देखो, अउ कल बनाइन हे इतना, ये देखो, इतना इतना बनाई में ही इतना संघर गिस ने, देखो, मतलब थोड़े थोड़े बनाई में इतना संघर गिस ने। अउ वहाँ ले फुला देथे मस्त, अउ धीरे धीरे जो है यह सम हो जाही, खेत हर जो है सम हो जाही संगवारी मन, काबर कि ऐसे ढलान टाइप से है, तो एंग ले बराबर इसे ले जात हन तो सम हो जाही। और यहाँ कुछ कहीं खेती वेती लगात बन जाही संगवारी मन। तो इसने है, थोड़े थोड़े करो अपन काम ला और बड़े बनाओ, यही बता रहे। ईंटा के दिग्गी से करा। तो संगवारी मन बोर ला बंद करे बर बोलत हे, पानी ओकरा भीज गिस ने। चलो फिलहाल बंद कर देथन एला। बंद। ते का बूता करत ह? हैं? का बूता करत ह? एंग खातू फेंक बाई संग हे जा। तेला जो है एक सप्ताह हो गिस, उठिस नहीं है, हरीच करा सुततेच हे। ये देखो गोबर ओबर ला जो है साफ सफाई करत हे मम्मा हर। सपार थे, चल दे। ते बदमाश। चल दे, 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 दे। ठेंगा ल दे। दे, हतक बड़े ल धर के। छोड़, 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 गाड़ी छोड़। छोड़ रे। ए, छोड़, छोड़, छोड़। बदमाश होते जाथे ला, स्कूल भेजना है धारी। छोड़, छोड़, छोड़। इतना बदमाश है ना, का ही बताई। ए देले छानी ऊपरे। अब हबर, हबर अब थका गया ना, थका गया। यही करा झटकत हे। चल घर चल, चल तो मम्मी अंग जाबो, चल, चल का बनात हे ते देखबो, चल। ते देखो लादेन हर लदा गे, यही खोजत रथे हर सुबह सुबह जो है एकदम सुबह अपन दादी करा लदाय रही संगवारी मन। चलो रसोई अंग चलत हन, एकर मम्मी का करत हे देखत हन, का करत हे तोर मम्मी? दे आज गोभी सब्जी बन। मेला देखे जाबे कि? हाँ? मेला देखे जाबे? हाँ? बांध। हाँ? बांध देखे जाबे? हाँ? बांध देखे। का? बांध देखे। बांध। जाबे? निकार ओला, निकार, रोटी बनी हे। रोटी, ये तवा गरम करत हे। खाना बन गई। ये देखो, खाना बन गई इसने। एकर बाद अभी रोटी बनही, फिर बनही सब्जी। वो देखो, गोभी की सब्जी। काला। प्रेस करा जाए ला। रवा चावल ह लटक जाथे। हो गया। अब एकरा बदमाशी करे ला लग गिस ना। चल उतर, उतर, रोटी लगाही। उतर गे। उतर, ओ दे सब्जी छानबे जा। ओ दे। ओ दे, देख ने। उतर। लदइस त काकरो करा नहीं उतरे, सेती। धोए दा मेरा चूल्हा में धोऊंगा। नहीं ले जान तो लाही। मेला देखे नहीं ले जान। मेला देखे नहीं ले जान तो। आहू, आहू, कहाँ? नाक तो रेट निकला था, का ले जाबो तोला? तोला नहीं ले जान। नहीं ले जान। मन चरगा चरगा फाटी से रख। बदमाशी करती है, बदमाशी करती है, ए, बदमाशी करती है। ए दे, गरम होइस न तावा। त संगवारी हो, एहर जो है ओकर मम्मी ला रोटी बनान नी देत रहिस, पहला ले लानत हों मैं। और अभी जात हन हमन एकर चाचू घर, मतलब मोर भी चाचा घर हे, एकर भी चाचू घर हे। तो चलो, चलत हन अभी। और ओकर घर ओ दे, ओ सफेद सफेद पोतल दिखत हे संगवारी, ओ हरे। ले दीपेश, क्या कर रहा है? कैसे मेला देखने नहीं जाएगा? ये देखो तुम, मैंने खाना खा, बरस वरस करे की? हैं? नहीं दिखत हे जाता बरस करे का। तो ठंडा खाना ला खात हे। हैं? ठंडा खाना ला। हाँ। इकर रसोई रूम में है, जो कि खाना बनाथे, बर्तन वर्तन रखे हे, खाना पानी चढ़े हे। ये करा जो है चार्जिंग वार्जिंग के जुगाड़, गाना चलत हे मोबाइल में। अरे, यहाँ तो शिव पार्वती के फोटो लगे हे और आज महाशिवरात्रि है। ये देखो, हम करा है शिव पार्वती गणेश जी। और तुलसी पेड़, एकर चौरा हे हर, इन पानी वानी नहीं ढलाए मन। आज नहीं ढलास ने? ढलाबे? मेला देखे जइहो कि नहीं तो? कहाँ ला? जम्बाहर। कहाँ? कहाँ सर? भात खाते हैं। कहाँ ला? तो संगवारी मन एहर जात हे खाना पहुँचाए ला, ईंटा बनाथे तेंग, और हमन जात हन अपन खेतंग पानी देहे बर गेहूं में। तो ये देखो भैया पाइप पकड़े हे, अभी एकर घर ले हमन निकालबो पंप छोटे वाला, और चलबो पानी केड़े बर। तो ये दे संगवारी मन पंप तो लेके चलत हन अभी। तो संगवारी हो, एकरा ला कनेक्शन हमन जोड़ देथन, एकरा इसे एकरा कनेक्शन है। ये संगवारी मन हो गए है जोड़ाई, अब चलत हन सीधा ओती। भैया तो चल दिस ना ओकरा, वो देखो। तो संगवारी हो, भैया पकड़ के गिस पंप करा ले, खेतंग जाथे ते वाला पाइप ला लेके, और मैं जात हूँ पंप करा ले जो है कुआं उतरथे ते वाला पाइप ला लेके। ये देखो फुटबॉल है, वही छोटे पंप के, तेला जो है खींच के ले जात हूँ, काबर कि अभी सुबह सुबह टर्रा हो गिस ना, मोड़ देबो त जो है टूट जाही, तेकर बर खींच ले जात हूँ मैं। एहर एकर कुआं में रहिस, भैया मन के कुआं में, पड़ोसी वाला भैया मन के कुआं में, तो तेला हमर कुआं ले जात हूँ जी। वो तो खेत करा पहुँच गिस ने, और लमात हे पाइप मन ला। तो देखो संगवारी, पाइप लम गे हे वहाँ ले वहाँ तक। और चीला देखो भाई, चीला पानी नहीं है कस दिखत हे, ऐसे लगत हे साला यहाँ और कुछ लगे हे, घास उगे हे जैसे। काबर कि चीला इतना दिखत हे ना, इतना पानी तक नजर नहीं आत हे। चलो, ये दे पंप आगे हे करा, फुटबॉल लेके उतारी पानी। ये देखो, एकरा बड़े फुटबॉल भी लगे हे संगवारी मन। ये दे, हमारा बड़े पंप है ना, मिट्टी तेल वाला, तेकर लगे हे। आधार कार्ड द्वारा। आथे, आथे, चिखला पानी खींचत हे। तो देखो संगवारी मन, पानी हर मस्त आत हे एती, और नाली में जात हे साइड साइड ले, और एती मस्त जात जाही जी जम्मो गेहूं में एभेर तक। और अभी चलत हन हमन घर, फिटिंग विटिंग तो हो गए, पानी आना स्टार्ट हो गए, और मस्त हे खेत में भरत रही। चलो, का होत हे? हैं? ए दे फूल मन हे रे, मुड़ मन हे। ए दे फूल मन हे दे, आमा फूल। ओला का टोरे जाथे? आमा फूल ला टोरे जाथे। हैं? मत रो। तो संगवारी हो, अभी जो है नहा धुला के तुरंत आए हन और साथ में मोर संगे प्रिसा भी नहाए लगे रहिस। ते देखो, ले जड़ात हे, बाल ला भिगइस हे ना, दे पूरा गीला हे, जड़ात हे, त साल ला ओढ़ा दे हूँ, तेकर बाल ला भी सुखवा देबो संगवारी मन। अब ये में सुखवाबो एकर बाल ला जल्दी से, काबर कि ठंड में ना एहा कुड़कुड़ात हे, ये दे हिलत हे। सुखवाबे बाल, हैं? हाँ, रुक, जोड़त हों ने, जोड़त हों ता सुखवा देहूँ ने। ये दे, चालू हो गई मशीन। तो ये देखो संगवारी मन, एकर बाल ह सूख गए हे और कितना लंबा लंबा हे, देखो जबर लंबा लंबा हे, इसने में दिखत नहीं रहे ना। ये तो भूरा बाल हे, देखो हमर प्रिसा के भूरा बाल। तो संगवारी मन, मैं जो है निकल गए ड्यूटी, तैयार हो गए और प्रिसा मन जो है मेला देखे ला चल दिन हे, मतलब निकल नहीं पाई, अभी निकलही, तो मैं जात हूँ ड्यूटी और जात हे, 2 किलोमीटर दूरिया हे, चलो मेला देखे ला। चलत हूँ मैं ड्यूटी। तो संगवारी हो, अभी जो है 9 बज के 20 मिनट हो गिस ने, और मैं जो है दुकान ले घर आ गए ने संगवारी मन। तो रात के 9 बज के 20 मिनट होत हे। तो ये देखो, अपन जो है खाना पीना करबो अभी। का सब्जी बने हे, ये देखो संगवारी मन, आलू बरी प्लस भाजी, अब खाना। नहीं तो निकाल जल्दी। थाली में हेर। सूजी। तो ये देखो संगवारी मन, आलू बरी के सब्जी और ये गोभी के और भाजी निकल गए हे। ये देख, प्रिसा के मम्मी निकाल दिस। तो चलो खाया जाए फिलहाल, बहुत रात है इसने। हैं? तो संगवारी मन, अभी जो है खाना पीना मस्त हो गइस और अभी बज गए 10। तो फिलहाल सोते के टाइम हो गए हे। ते ब्लॉग ला यहीं समाप्त करत हूँ, मिलत हूँ अगला ब्लॉग में, तब तक बर बाय बाय।